हेलो जी, राम राम सारे छोटे बड्डा ने, काकी ताया ने, बाहण और भाइया ने। व्लॉग कर दिया था स्टार्ट और हम लाग रहे थे चा पीण। या री मेरी मम्मी। राम राम जी सारे छोटे बड्डे ने। और हम भैंस भूस बांध आया, मेरी मम्मी सुदेश बाहर ते सामरण लाग रही है। और उम्मीद करूँ आप सभी भी ठीक होंगे। और इब काम कुम के लागांगे और तो के था। मेरी चा। मैं उठी नहीं हूँ बेबे, कोनी आज तेरी चा, धरी है तेरी। और मेरी माँ धार धूर काढ़ लाई थी, डांगरा का तो लगभग हो ही गया। और लत्ते कल धो लिए थे, पानी कोन्या रह रहा हो तो मैं आज ले आवांगे। हो, जाडा हो रहा है, मैं तो टोपा टापा कोट काट सब के पहन रही हूँ। किशनगढ़ में जाडा में भी पानी कोनी, ये इतने बढ़िया। किशनगढ़ में है ना, जाडा में भी पानी कोनी। इब ते तो लोग गोते मारे थे। हाँ, सबका जले जल हो रहा था। और खेता का सूख दे, डिग्गी का भी सूख गया। हाँ। ठीक है। ये रही शादी की एल्बम। ये मेरे पापा राकेश, या मेरी मम्मी संतोष। और भी पाऊंगी। देखो ये रे हमारे फैमिली मेंबर्स। ये तो अपने उड़े का है। देखो, मेरी मौसी दिखाऊं, एक तो या री मेरी मौसी। हाँ। दर्शना। नहीं, कृष्णा। सिल्लो भी पाओगी। छोटी पाओगी। मौसी सिल्लो। या री, देखो या री। या री मेरी मौसी सिल्लो। या री मेरी मम्मी सुमन। और मेरी मम्मी सुदेश कित है? या री मेरी मम्मी। गिफ्ट देवे तो। हाँ। दिखाऊं, देखो ये है मेरे नाना नानी। ये है। ये तो थोड़ी आँख मिच रही है मेरी नानी की, जाता है। और या री मेरी मम्मी सुदेश, या मेरी मौसी सुनीता, या मेरी नानी बामणी। या है तेरी मामी। देखो या री मेरी मामी, यो मेरा मामा रहा। देख, तेरा मामा की, तेरा पापा की एक सी शक्ल आवे है। हाँ। ये इस पे आवे थोड़ी थोड़ी मेरे मामा की। या मेरी नानी जी। जखिया। या मेरी मौसी बैठी। यो बोली, बोली। देख लो भाई, आजकल बामणा पे फेरे करावे हैं। देखे, एक बात बताऊं, म्हारे सारी छोरिया के सैदे सर उसने करे थे। देख, दिखाऊं किसने कर रखे हैं फेरे। मम्मी सुदेश गई आज। बीच में पाऊंगे। दया निधि ओड थी। देख निधि। या मेरी बुआ रही गुड्डी। या नेहा ओड थी। या नेहा रही, या मेरी बुआ। देख या नेहा। गिफ्ट भी तो दिया था। देखो या है, यो मोनू है, या रीना रही, यो बोली रे या। अट ले। बस। अरे देख, मेरी मम्मी सुदेश की आ रही। देख म्हारे। के? यू था तेरा नाना बड्डा। यू बड्डा था, फिर यू था तेरा नाना। देखो, ये बैठा मेरा नाना। देख, दोनों भाई हैं सेम। हाँ। ओहो। ये गांव के? ये गाड़ी के हैं। देख, मैं दिखाऊं। म्हारे बातें लिए थे। किसने फेरे कराए थे? बीच में है। देख, मैं कदे तो थी ना मोटी। चलो, मैं ये मेरी मम्मी सुदेश की दिखाऊं। या री। या री। मेरी मम्मी सुदेश। ये देख, न्यू कदे ये बामण किते दादी ने बैठांगे, कदे माँ ने बैठांगे, कदे बाबू ने बैठांगे। देखियो अंदर मास्टर ने जाट से यू, इने तो फेरे करे थे। अर म्हारे तेरा नाना बैठा करदा सब तै आगे। ठीक। उड़ा किते नहीं ना माँ बाबू बिठाए। और ये बामण सत्तर छेछर करा है। देखो या री मेरी मम्मी सुदेश की एल्बम। देख ये फोटो। है? हाँ। देखो। बता, ये पदे पहले माँ बाबू ने बैठावेंगे, फिर फेरे करावेंगे। रुक जाइए, बीच ही में दिखाऊंगी। ये मेरी माँ ने सहेली, इसी आग क्या तक रही थी। ठीक है। ले। देवां हाँ। देऊँ हूँ, बस 2 मिनट रुक जा। देखो, ये मेरे पापा का तेल चढ़ा था, तारा था, चढ़ा था। ये ब्याह वाले दिन के। दयू ईसा था तेरा नाना मा दादा। दादा। लखन माजरिया। अच्छा। ये तेरी बुआ धोली। ठीक। ये रे। तेरे पापा के दोस्त। ये मेरे बाबू के दोस्त। और आगे भी आएंगे। ये एक फेस रही। यो मेरा मामा रामा रहा। काका। काका रामा। और देखो गाइस, यो मेरा पापा राकेश, नाम एक से एक से ही है। ओह, तो तेरे, थारा भी तो था। सदाराम। सदाराम। ये थाम भी तो थे ट्रेली में। या बैठी मेरी माँ ट्रेली में। आगे भी पाऊंगे। ये तेरा नाना मास्टर। हाँ, मास्टर। नाना धुप्पा मरे पाछे फिर यू बैठन लग गया फिर यहाँ पे। हाँ। बता कोई की देखो, या परेश है, या परेश है, इतनी बढ़िया। थम। या तेरी मौसी पिंकी, या सीनू, या सीमा, हैं, या रीना, या माँ कोर की ज्योति। ये इसका क्या नाम था, मैं भूल गई। सीनू। इसका गपलो। ना। और या नानी। नानी। या तेरा मामा की परेश। हाँ। बहुत छोटी। और पिंकी की मेरी सेम शक्ल है। ये कौन सी मौसी है? ये फिर अब बामण बूमण तो ना थे। बामण नी बैठावा माँ बाबुआ ने, पहले कौन बैठावा? देखो, यो रहा मेरा मामा प्रवीण, और यो सोनू, यो है ना, यो। दे मारा पिता की परात होया कर दी। या मेरी नानी। या छोटी नानी है तेरी। अरे यो नाई। हाँ। बस ही बे। आम बे। ये रे। दया नानी। या रे मेरी नानी। तेरी नानी तो छोटी है नानी या। हाँ। ये गिफ्ट कौन देते हैं? अरे मम्मी घर की फ्रेंड भी थी। ये रे ज्योति कितनी छोटी ही थी। या मेरी मौसी माकोर की छोरी। ब्याह में। देख लिया, तेरी नानी मनिका की माँ। मनिका की माँ। आई भैया कौन है? ये हम दोनों। ये भी माँ है। पछाड़ में कौन आती? मेरी मम्मी सुमन भी तो थी, साड़ी बांध रही थी पीली। हाँ, साड़ी। और के बांध रही थी? ये देख। ये री मेरी दादी और मेरी माँ। एक पूरा भी फोटो था सारिया का। जइया रूबल रोड रोड थी। रूबल, रूबल कौन है? तेरी बुआ धोले की। अच्छा, ये मेरी ताई है। दया बैठी। या बैठी। यारी। कड़े का फोटो है? कौन है बताइयो भाई? हाँ। अच्छा, और ये तेरे ब्याह में तो बोली कि मैं घणे छोटे थे। ये रही मेरी माँ। देख। हाँ। वो कौन? ओ। मोनू। या मेरी बुआ। दे आड़े बैठी। ये बैठी, मैं कहूँ, और तीनों बैठी तो थी। सूट पहन रही है। यारी, या मेरी मम्मी संतोष, या मेरी मम्मी सुदेश, या मेरी दादी, या मेरी मम्मी सुमन, या मुस्कान। काम कर लिया था, झाड़ू पोछा कर दिया था मैंने अगले में तैयार भीतर तै। हो, मेरी मम्मी आड़े सूट सिमण लग रही है। देखो, सारी सफाई कर दी है, झाड़ू पोछा जमटो। यार तै पोछा मारया, कमरे में तो मारया, काले फर्श पर के मारया, ऊपर तै थोड़ा थोड़ा धोया था। या लाग रही मेरी माँ सूट सिमण, और नलके आ लिए हैं आज। ये रहे, मैं देखो, मैंने फोटो साफ करे हैं ये स्टोर वाला कमरा, देखो जमा सही साफ हो रहा है। दोनों मेरे पापा के हैं। और मम्मी देखो यार, लाग रही है मम्मी सूट सिमण, नहा धो ली थी। देख ले, जाड्या में यो काला फर्श, पोचा मारे पर सिला सिला सा रह गया है। देख नू, है ना? हाँ, ये इब घाम आओगा ना, जब जमा ऐसा चिकना हो जाएगा, है। हाँ, और बरता भी पोचा। तो गाइस, मैं बनाऊँ हूँ चाय और मेरी मम्मी, यश आ गए खेत में तै। देखो, यश ये रहा, रितिका वा री, मेरी मम्मी देख आज के खिंडा रही है। सूट सीमै और सारे काढ़ रही है मेरी माँ, जो भी जितनी भी कातर कट्ठी कर रही थी। और इनने नु कहा है कि इनने बांट के और दरी बनाऊंगी। और आधे पधे रह रहे हैं, इन्हें पूरे करूंगी। चार पांच है ना, काट काट के रखे हैं, वे पूरे करे हैं। और मेरी मम्मी सुदेश आ रही। मम्मी, लखा। खेत में तो आ गए थे, नाली बनाए थे। फोन देखे है मेरी माँ, और मैं भी नहा ली, धो ली, सर धो लिया, और ये हमारे घर के और नहावेंगे। वो तो तड़के एक बार नहा लिए, एक बार और ये फिर हट के नहावेंगे। अरे मैं बनाऊँ हूँ चाय, जिसने पीनी है आ जाओ पी लो चाय। मैं बनाया करूँ बढ़िया चाय। और तो क्या बताऊं। हाँ, यो म्हारे घर क्यां का बथुआ ल्याणा दिखाऊं थमने, थोड़ा ल्या रहे हैं। तो देखो, बस इतना है, पालक है। हाँ, पालक ल्या रहे हैं, तले थोड़ा बथुआ है। कहते हैं अपनी इब काले तने जी ला के ना वो करी, जी ला के ना बोई। और आज जाडा है कम, हैं? जी ला के जुकर पिछली गेड़ मन्ने बोई थी, एक जगह है ना, मैंने चार चार पाँच पाँच बीज बो दिए थे, मखा सड़ सड़ हो जाएंगी। तो वे ऊ तो मोटी होई, लेकिन जितनी आप ये मामूली काढ़ा थे ना, फिर वे और भी लांबी होती जाओ थी, और इतनी मोटी और इतनी स्वाद मीठी, क्योंकि मेरे हाथा में जादू है, है ना मम्मी? मखा पिछली गेड़े मन्ने बोई थी मूली। फिर इब काल के मैं खेत में गई हूँ। इब काल मैं खेत में कोन्या गई। जब इनने बोई थी, जब मैं गई थी, जब जा रहे थे जाते, और रितिका ने धो दिए थे कपड़े, ये मैं उनकी तह कर दूंगी और प्रेस कर दूंगी। ओ, चाल कर गई गाइस, चाल कर गई थी, बच गई। तो मैं व्लॉग बनाऊँ थी, जाता है ना, व्लॉग के चक्कर में चा लिकड़ जाती है। और बताओ, आप सब ठीक हो? कमेंट भी कर लिया करो। तो गाइस, आज फिर हमने कढ़ाई चढ़ा ली है, चढ़ावांगे वे, और आज बनावांगे हम खोआ। देखो, आग बाल ली है और चूल्हा देखो कितना बड़ा है। यार, ये मेरी माँ और मैं इतना आग सेक लूँ, हाथ सेक लूँ। इस कट्टा में क्या है? फिर इसमें क्या घाल रखी है? अच्छा, ये कट्टा है, मैं ले आकरू मत है। ठीक। आड़ा का फिर सारा का कोरा कोर हो जा, कट्टा में घाल लिया हूँ, बिटोड़े मत। कढ़ाई चढ़ा है। वो उदन चढ़ी थी, आज फिर। मोस, एक हफ्ता है पहले चढ़ी थी। मोस का इकट्ठा कर दिया। पहले तो उस दिन तो नौमी का इकट्ठा करया था। और दसवीं का। दसवीं का इकट्ठा करया था। आज करया है मोस का और काल का और आज का, मतलब 3 दिन का। देख रहा, बाखड़ी भैंस हो रही है। हाँ, बाखड़ी भैंस हो रही है हमारी। पर भैंस म्हारे एक सै। भैंस म्हारे एक है। गा म्हारे बहुत ठाट कर रही है, क्योंकि है ना, थोड़ा देवा है, लेकिन म्हारे सारे के सज्जा है, है ना? गा तो सही। हाँ। भगवान इसी गा सबने देवा। अम्बे थोड़ा खावे। दूध बेशक थोड़ा देवा। हाँ, जितना खावे ना उतना ही दूध देवे है। हाँ, टी शर्ट शर्ट के मैं नहीं पहरी है, कोट काट ये पहरूंगी क्योंकि जाडा लागण लग गया मेरी। ओ गाइस, तुम्हें मेरी मम्मी दिखाऊं, ये देखो। देखो, ये आड़े बैठी है मेरी माँ। गला रुक जाए आड़े। बाजरा भी पीस दे। ले मेरी माँ ने कहूँ। तो गाइस, ये मैं मेरी माँ ने कह दूँ बाजरा पीस देगी, क्योंकि मन्ने है ना बाजरा की रोटी खाणी है। कई दिन हो गए, सारे जाडा हो गया, मैंने खाई नहीं है बाजरा। के? बाजरा की, बाजरा। बाजरा लिया, अरे यार, कत लिया। क्या कहूँ? न्यू कह, मेरी माँ ने बाजरा की कही थी, बाजरा दे दो। तो गाइस, मैं मेरे काकी हर का जाऊँ और कह दूंगी, म्हारा बाजरा दे दो, हम पीसांगे। तो और के, कई दिन हो गए बाजरा की रोटी नू हो रही है, हाँ, तलब लाग रही है। और कढ़ाई सीधी करा दे तलब। करवाऊंगी। और मैं सीधी कढ़ाई करके क्या कोड बरती बन जाएगा यो? यू 10 बजे तो ही बनेगा। तो गाइस, मैं तो आई बार खा के सुहा लूँ। इतने डटे नहीं जा, कोई पता नहीं। चाहे, हाँ, इतने मेरे नींद नहीं आया करे। उस दिन तो मैं रोटी, चाहे मैंने रोटी छोड़नी आओ, पर खा के जरूर सोऊंगी। उस दिन है ना, यो के बनाया था, गाजर पाक, सारे तो फिल्टर पाट गए थे। अटका गलाए छुई के फिल्टर। और के? दो गिलास गरम कति उबाल दे, ये डेगचे शिवड़ा। मैं एक बार और मजाक में कहूँ थी, मैं खाई फिर बनाए लिया। मेरी माँ ने बोली, "इब ती तो तेरे सारे गेर बक्से हल रहे थे, ई फिर म्हारे बस की बात नहीं है, हम तो के मैं करावा नहीं गे, तेरे बस की बात नहीं है।" ठीक, फिर मैं कहा, "ठीक से, मैं भी चौधर में पानी नहीं डरती।" हाँ। देखो गाइस, या बोला है झूठ। ईब नहीं बोली, खोआ ए काट दे माँ, ना तो जाम नहीं कढ़ावा तो गाजर के कसी जावा। म्हारी सारा की रही थी, वो तो हंसी मजाक थी। हाँ गाइस, तो हम इब डिफरेंट डिफरेंट चीज बनावा। इब ये बना लिए, फिर घुगड़े घाल लेवांगे, फिर और के में घाल लेवांगे, सारे जाडे नुए चलेगा। हाँ, किसी और कांगनी? बढ़िया। क्या की बना करे? हाँ गाइस, मैंने है ना एक बहन वो खाया था धनिया, धनिया, नरा धनिया की महक आवै थी उसमें। धनिया था ना, धनिया भी खा रखा मैंने, धनिया में, धनिया की स्मेल आवे थी। वो धनिया जब खाया था, जब नानी का खा लिया। हाँ। मूंग घाली थी, मूंग। तने याद है ना, मेरी नानी की आंख बनवाई थी जब धनिया घाल्या था। और मूंग, मूंग में ना, आज ती मेरे दिमाग में याद कोनी। अरे लाडू कौन थे, थामने को थे, के बनाया मका मूंग? बेरा कोनी, याद कोनी आंदी इतनी। तो जब हम छोटे थे जब बनाई थी गाइस, हमने नू याद रहा है। तेरा सारी याद रहा है। देख लो छवि तो गाइस खा ले है और नाट जा है मेरी बेटी। और दादा मैं वेट बढ़ाऊं हूँ। हाँ। अरे दादा मैं खा लूँ, गर्मियां में अपने आप घट जा है। हाँ, जाड्या में बधा लूँ, गर्मी में ऑटोमेटिकली घट जा है। हाँ, मेरी कहूँ, हमारी भैंस नाट जा है। इब काले नाटी थी, इब काले तो कसूता काम हो रहा था गाइस, हमारी 10 बीना की खाली लिकड़ आई थी। जरा मेरी माँ का काम बताऊँ, मेरी मम्मी ने नू लाग्या, आखिर ना ठीक है, पेट तो मतलब थोड़ी नू होगी थी, नए दूध है। मेरी माँ ने घी दे दिया। और के फर्क पड़ा है बता। जब फिर बेरा पटा हो, करड़ा सदमा लाग गया था गाइस। मैं तो नू हो रहा था, हाँ, ये ब्याह जाएगी बस। तो जी आज का व्लॉग हम यहाँ एंड करा हाँ। उम्मीद करा हाँ आप सभी ने आज का व्लॉग बढ़िया लगा होगा। जो भी चैनल पर नया होगा वो चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया करो। सारा ने रात की राम राम।